ए साले टुरा ल 1 घंटा होगे भाई, दिखबे नइ करत साले ह। खेत कोती आबे कहिके त आ रहेंव साले, रात दिन साले मोबाइल म पबजी खेलत रहिथे भाई। का होइस साले भगवान जाने। वो कहाँ बाबू, मोला खेत बुला ले हे, एती मोर गेम म रैंक पुश नइ होवत हे। जबरन तक हम तुम्हें घर म एती मस्त खेलत रहे। अरे यार, हमर घर तो एसी तको नइ हे। हाँ तो साले वही दे आवत तइसे दिखत साले चोरहान दे बजात हँव लगे। का होगे बाबू, चल कोती बर के खेत जाबो गा। कस रे साले, तोला कतना टाइम के बलाए हँव? 2 घंटा होगे रे टुरा तीर बइठे बइठे। रात दिन साले मोबाइल म फ्री फायर, फ्री फायर। एक दिन तो सिल लोढ़ा म कुचरहूँ तोर मोबाइल ला रे साले टुरा। चल खेत कोती अब सीधा चल साले। चल रे, आज खेत जाबो रे, 4-5 दिन होगे बेटा, खेत नइ गे रे। पानी का हाल चाल हे रे, घरे के बुता साले समय नइ मिलत हे। बाबू, खेत म मच्छी होही गा? साले तुमन ला मछरी के सूझे हे, पानी के दुकाल हे। चला बे सीधा। हाँ ना, जात हन बाबू। मच्छी होही, पकड़बो ना भाई। पकड़बो ना, पकड़बो। फेर का होगे साले, रुक गे रे ओ कना। चला बे। हाँ, तना का। तैहा आजा बिनोनी बाई मंगल बाजार कोटमी के। तैहा आजा बिनोनी बाई। चल ना गा बाबू घर गा, कतना टाइम होगे घर जाबो, कत्ता दूर हे अउ खेत हा? साले अलाल कोढ़िया नहीं तो कभू खेत आए रहिबे। एक दिन आत हस त साले तोर जांगर ह सर गे, कतेक दूर हे, कतेक दूर हे कहत हस। चल बे चुप कर साले। बेटा, एमा पानी तो ठीक दिखत रे। अब वो बनिहार मन को जाए लगही, थरहा उखानत हे, धन साले पार म बइठे हवय। हव, कति लेगबे गा तेहा गा, अरे चल, नान रे, हाँ। साले कोनो काल के आ जाए, तेन म कोढ़ही पाना करथस रे, साले मैं खेती खार कमात कमात साले बुढ़वा हो गेंव, कोन ह कमाही आघू जाके रे? तहीं ह कमाबे साले। तो मैं कब आए रहितेंव तब खेत बताते हव। तो चल ना, तो मैं तो लेगत हँव। तो चल, तब फिर देखथँव आज महूँ खेत खार के काम ला। बेटा, बनिहार मन आए बर तो आए हवय रे, वहा दे दिखत हवय। हाँ। जा तू पूछ के आबे। चल ना, तब तहूँ जाबे तक। ये साले दिन के दिन कोढ़िया होवत जात हे, एक ठन काम देबे तेला नइ करे सके भाई। चल ना बाबू साले, कब सिंह बे, चल। एती जाथों त ओती जाथस, ओती जाथों त दोती वो। अरे बेटा, भुइयां के खेत म कतना पानी भरे हे, अउ हमर खेत म देख, पूरा सफ्फा सुक्खा हे। तुमन ला कहिबे, 4 दिन होगे साले खेत ल एक देखे नइ आएव, आयल कहिबे त कुला पिरात हे। हमन का जानन खेती किसानी के बारे म? का करे त सिखात हँव त आना चाहिए। त कइसे करन? लोफड़ लोफड़ईगिरी करथस, एती ओती गली म घूमत रहिथस साले ला। त कइसे करन बाबू? कइसे का बेटा, एती तेती देख ले रे, थोड़ा हरू गरू पानी चल दिही, त कुछू बाँच जही। ले फोड़ दे, मैं देखत हँव। हाँ, ले, ले, देख, देख। तोर बाबू चोरहा हे का जी? चुप बे, चुपचाप पाला फोड़न दे। महूँ ल तो थोड़ा लगथे। बनिहार मन तो आहे ता गा। भात खा डरे हव? अभी तो खा के उठेन गा। चल ना गा घर फेर, खाना खा रहेन का, तो घाम भी लागत हे। चल रे साले कोढ़िया, एक दिन खेत आए तेन म तोला जियान पड़त हे। जल्दी करा रे चोदू। ये चुपचाप ओती देख ना गा। बाबू गो, वो दे कोन मछली पकड़त गा? अबे मछली ही साले मन पार ला फोड़त, चल, इथे आ तो। अबे साले हो, कइसे करत हो तुमन हो? अबे साले चोर हो, पानी चोरी करत हो रे, शरम आथे तुमन ला रे? वो देख तो बाबू, ये कोने चमकात हे हमन ला गा। तो का होगे त फोड़ दिस त? त कइसे मोरे खेत के पानी फोड़बे? नहर सिंचाई विभाग म महूँ टैक्स पटात हँव। अरे त तोर नहर ला जा ठेक ठक ले सुखे, मोर बोर पलायत के पानी हे। अभी सियान होके ते नियम ला टोड़त हस, जब तोर खेत म पानी नइ रहिस त हम तोला पानी देत रहेन, आज ते हमला ते इनकार करत हस। एके दरी तोला यूरिया पोटाश के पानी दे दा, 4 दिन तो थम लेतेस कम से कम। मैं वो सब चीज ला नइ जानँव, मैं तोर बुरा टाइम म साथ देंव त मोरो दे लगही तोला। ए, ऊपर हाथ लगा रे। अपने बोला, छोड़, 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 छोड़। ये साले कोन कोन लड़ी होवत जबरदस्ती के? अब जाके देखन तो दे। सीधा रही भाई, सीधा रही। साले चोर हो, नान नान हो, लड़ी होता है, तुमन सियान हो, कइसे लइका लइका लड़वात हो जबरदस्ती तुमन हा? हैं, काबर लड़े हो तुमन हा? का ते बीच में मत आ, ये मोर बाबू पर हाथ उठाए हो, जान से मार दूं आज मैं। आज मैं दिने मार दूं तोला बे। अरे मार रे भाई, मार। अरे मार दूं तोला भाई, मार। मत कर, बात कर, मैं तोला भी मार दूं मैं। अरे, चुप ना रे, साले चोर मार। ठीक है, चुप भाई, रुका तुमन, रुका। साले चोर हो, लड़ी होता तुमन, तुमन सियान हो लड़ी करवात हो। आए हरेली तिहार मा लड़ई झगड़ा ठीक नहीं रहा है। काबर लड़ी होत गा, बता तो ते। देख ना, इही मन सब मोर खेत के मुही तो इही मन फोड़ डरिस हवे, तेकरे सेती ए दे दू चार बहस होत रहिन, ते ए टूरा मन जोसे जोस मा लड़ई होत भी साले मन अपने अपन। ये हमर बाबू पर पहले हाथ उठाए हे भाई। हमर बाबू पर हाथ उठाए हे। देखो गा, लड़ी झगड़ा में कुछ नहीं रखे। आए तिहार हरे, ठीक है, मेल मिलाप कर लो, थोड़ा बहुत पानी उनी लगत हुई तो दे दो। काबर कि अभी के टाइम में सुन ले मोर बात ला, अभी के टाइम में काहे कोनो भी मुसीबत में तोरे उहू साथ दिही, तोर पड़ोसी हरे त, तहूँ ओकर साथ दे दे जी। अरे मैं पानी दे बर तैयार हरे मोर भाई, मगर 4 दिन तो खातू पानी रहन देती, पानी में दे बर मोर कोई मना नहीं। हाँ, तो ओमा का है, 4 दिन खातू पानी वाला रखन दे हुला, तहूँ थोड़ा धैर्य धर ले भाई, तोर खेत में पानी आ जी थोड़ा बहुत। एक बार बता तो फोड़ती त महूँ थोकन जिल। पड़ोसी पड़ोसी में थोड़ा बहुत एती तेती होवत रहिथे। अब चला एक दूसर से माफी मांग लो, एक बात ला खतम करो, आज तिहार हरे, ठीक है? चलो भाई चलो, अब मैं जावत हूँ। ला, मोरो गलती हो गई, सियान महूँ ल पूछ के फोड़ना रहिस। चल ना, लेगा होथे मोरो से होरिस हवे भाई, चल। ले चलो, ठीक है। जय हो हमर छत्तीसगढ़ के महतारी, जइसने हे हमर खेत म पूरा हरियाली भर के रखे हा, उसने हे हमर जिंदगी म घला पूरा हरियाली बना के रखा। हमेशा हमर ऊपर अइसने कृपा बनाए रखा। उहू मोर बाबू कहाँ कहाँ खेत भेज दे हे, एकर कारोबार ला काहीं जानो नहीं, कोन सो खोजना है ना कोन सो। मस्त घर में बैठे बैठे मैं वीडियो रील देखत रहे, कुछु समझ में नहीं आथे। वो काका टिप की दिखत हो। ए काका। कहाँ गे बाबू? रुक तो, रुक तो, रुक तो। वही बताही कुछ कहीं समाधान। ओ काका, एल कहाँ खोजना है बता देन गा, मोर कहीं समझ में नहीं आत गा। अरे ते अतकोन नहीं जाना छे रे। नहीं जाना होगा कहीं ला, तेकरे से तोर से पूछत हूँ। मैं मस्त घर में बैठ के मोबाइल में रील देखत रहे, भेज दिस हो हा। अरे, एला खेत म खोचना ही थे रे एला। एला खोचे से का होथे गा? हमर छत्तीसगढ़ के परंपरा हरे रे, अगर एला हमन खेत म खोचबो ना, त जतना भी हमर खेत म कीड़ा उड़ा, बन वन सब जागथे ना, वो सब ह मर जाथे रे, अउ हमर खेत ह बहुत ही ज्यादा अच्छा से होथे। हाँ, सही में अच्छा होथे। पेड़ ला काट के ना, मैं अपन पूरा खेत में ना पूरा बगरा देथंव, त धान ह ना अउ अच्छा ज्यादा होथे। अरे गधा गतर के, ये परंपरा हरे, एक ठा डाड़ा बस अइसे खोचना रहिथे। अच्छा, त ले त मैं खोच के आथों, हैं? हाँ। रुके रे, बिही से दोनों के घर जाबो। हाँ। जा, मैं हूँ जात हूँ घर। नंदा जही का रे, नंदा जही का रे। होगे काका, काला देखत हस? देखत हव रे, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति कइसे पूरा नंदात जावत हे। टूरा मन ला देखबे आजकल के त पूरा मोबाइल में घुस रहिथे रे। सही बात बोलेच काका, पूरा नंदावत हे। ए टूरा। हाँ गा। एती आ तो। चल तो रे, काबर बुलात हो? का होगे काका? आज का हरे रे बाबू? आज का है? आज तो अमलेश नागेश के बर्थडे हे गा। 7 करोड़। अबे चुप है। अरे गधा हो, आज अमलेश नागेश के बर्थडे तेन तुमन ला याद हे, अउ आज हमर छत्तीसगढ़ के सबसे पहला तिहार हरेली हरे, वो तुमन ला याद नहीं हे रे। अगर अइसने करत रहिहा ना बाबू, त हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ना पूरा नंदा जही रे धीरे धीरे करके रे। का हरेली तिहार गा? हरेली तिहार हरे रे, वो जो हमर हरेली तिहार हरे ना, वो हमर छत्तीसगढ़ के सबसे पहला तिहार हरे, तेला तुमन नहीं जानो रे। त हरेली तिहार में का करथे गा? अरे जावा, आज हरेली तिहार हरे ना, त नांगर उंगर ला धोवा, ओकर पूजा करा। जब हम तुम्हर जमाना के रहे ना बाबू, तब। अरे बाबू, कहाँ तोर बर गेड़ी भी बनाय हँव। हव, हव, ये ना का? ये दे। बना दे गेड़ी ला। हाँ, देख। हाँ, मैं लेगत हँव एला, मैं मचे बर जात हँव, ठीक हे? क्या? हाँ, अउ रात का नइ आँव मैं। नहीं, जल्दी आबे। अरे नइ आँव मैं रात का। अरे आबे भैया। अइसे तिहार मना रहे हमन ह रे। अउ आजकल तुमन तो पूरा मोबाइल म भुलाइत हव रे। अगर अइसने करत रहिहा ना बाबू, त हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ना पूरा नंदा जही रे धीरे धीरे करके रे। हव कका, सही कहत हस गा, अगर हमन अइसने करत रहिबो ना, त हमर छत्तीसगढ़ के पूरा संस्कृति नंदा जही। त हमर लइका मन तको भुला जही कि हरेली तिहार काला कहिथे। त चला, आज से हमन परन लेथन, हमर जो भी छत्तीसगढ़ के तिहार हे ना, ओला एकदम धूमधाम से मनाबो। त चलो, मिल के हरेली तिहार मनाबो। चलो रे। चलो रे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस त लाइक करव, कमेंट करव, सब्सक्राइब करव, अउ हाँ, ज़्यादा से ज़्यादा शेयर करव यार, काबर कि बनाए में बहुत ज़्यादा मेहनत लगे हवय। अउ बताए हँव कि छत्तीसगढ़ के आदमी मन बोलथे कि तिहार कइसे जल्दी कर निकल जथे करके, तो मोबाइल में घुसे रहिहू तो सीधी सी बात हे कि तिहार जल्दी कर निकल जही। अउ मोबाइल से बाहर निकलव अउ हमर छत्तीसगढ़ के सबसे पहला तिहार जो कि हरेली हरय, ओला एकदम धूमधाम से मनाव, नांगर वांगर धोव, ठीक हे। अउ मोर तरफ से आप मन ला हरेली तिहार के गाड़ा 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 बधाई हो। मिलथन नेक्स्ट वीडियो में। संगी।